धित तना ना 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 धित धित धा, सा रे गा मा धित धित धा। संगवारी हो, एते कलकरहा घाम म आज के प्रोग्राम म स्वागत हे। अगार फटक फटे पावर न घटे। कढ़ी भाई, ये प्रोग्राम ला शुरू के पहली एक ठन जबरदस्त वाला शायरी मार तो। पकलू भाई, तैं चिंता झन कर, मैं तैयारी करके आए हूँ। अइसन वाला शायरी बोलहूँ, देखबे सबके दांत बाहर आ जाही। हमें तो गर्मी ने मार डाला, लोगों में कहाँ दम था। वाह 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 वाह, धित ना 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 ना। हमें तो गर्मी ने मार डाला, लोगों में कहाँ दम था। नौ टप्पा भी बाकी है, हमारे नवा कूलर में हवा कम था। वाह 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 वाह, धित ना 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 ना, धित धित धा, लिमडा टोसरा टेल मी। अब बिना देरी करे प्रोग्राम ला हमर शुरू करथन। धित ना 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 ना, धित धित धा। आज हमर प्रोग्राम म जितना झिन आए हे, सब ला अलकरहा गर्मी म प्रणाम। कूलर माता की जय। गर्मी से बचाने वाले कूलर माता की जय। ए मेर जितना भी दर्शक मन खड़े हे, सभी से अनुरोध करथंव कि हमरो कोती थोड़ थार हवा ला दे का भाई, हमू ल गर्मी लगत हे। लइका पिचका नोनी मानू हो, बैठ जावा गा, कूलर के हवा ला बांट बांट के लेथे। दर्शक मन ला हमन बताना चाहत हन कि आज के प्रोग्राम नवा कूलर लिए के खुशी म शुरू किए गए हे। त आधा अधूरा सुन के भागा मत, लास्ट म भंडारा करे गए हे। अरे भाई, तैं जल्दी प्रोग्राम ला शुरू कर, लाइट वाइट गोल हो जाही, फिर कांदा ल धर डारबो। हाँ, त सही कहत हस भाई पकलू, ये तो प्रोग्राम ला शुरू करत हंव। धित ना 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 ना, धित धित धा, लिमडा डोजरा टेल मी। गर्मी म सब कोई के गांड़ ह फाटत हे, गर्मी म कोई घर ले नइ निकलत हे, गर्मी म काम म जाए के मन नइ लगय, दिन भर कूलर म सुते के मन लगथे। गर्मी के देखे सब कोई के गांड़ फाटत हे, गर्मी के देखे कोई घर ले नइ निकलत हे। आ, आ, गर्मी, हाय रे गर्मी, गर्मी, हाय रे गर्मी। गर्मी, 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 हाय रे गर्मी। बोल कूलर माता की जय, जय। बोल उसकी कुटुंब परिवार की जय, जय। कढ़ी भाई, मोला लगत हे आज के प्रोग्राम ला सुन के सूर्यदेव काका हा थोड़ थार बेटनेस ला कम कर सकत हे। का पता भाई कढ़ी, ओखर मन यार, ओखर चीज, करही त करही, नहीं करही त फिर गांड़ ह तो जलबे करत हे। संगवारी हो, आज के प्रोग्राम ये तक हे, फिर मिलबो हमन अपन बाकी वीडियो म। जय जोहार, जय किसान।